बलौदाबाजार जिला म धान खरीदी केंद्र मन के कलेक्टर ह करिन हावे समीक्षा अउ किहिन हावे कि किसान मन बर हर केंद्र म होना चाहिए जरूरी इंतजाम। कलेक्टर दीपक सोनी ह बलौदाबाजार के जिला मुख्यालय के सभागार में आज विभागीय अधिकारी मन के बैठक लीन। ये मौका में कलेक्टर ह सभी महत्वाकांक्षी योजना ला समय सीमा के भीतर लागू करे के बारे में अधिकारी मन ला निर्देश जारी करिन हे। संगे संग धान खरीदे के काम में कलेक्टर के कहना रहिसे कि सभी प्राथमिक सहकारी समिति में धान खरीदी की व्यवस्था सामान्य रूप से सुनिश्चित करे जाए, कहीं बारदाना की कोई कमी न हो और किसान मन ला टोकन लेके बाद ओमन के धान पूरा मात्रा में खरीदना जरूरी हे। संगे संग भुगतान की व्यवस्था भी करना जरूरी हे। इस संबंध में अधिकारी मन ला नियमित रूप से धान खरीदी केंद्र के निरीक्षण और जांच करे के निर्देश भी कलेक्टर डहार ले दे गे हे। उहें, जिला में अवैध खनिज परिवहन के शिकायत मिले के बाद कलेक्टर के कहना रहिस हे कि जहां कहीं भी मुरम, बजरी, गिट्टी या रेत के अवैध खनन या परिवहन के शिकायत मिलही, संबंधित व्यक्ति खिलाफ कठोर कार्रवाई करे जाही। ये मौका में कलेक्टर डहार ले केंद्र और राज्य सरकार के कल्याणकारी योजना के प्रगति के जानकारी भी ले गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।